अच्छा बाबूजी, चलत हंव। अरे, अतेक जल्दी काबर जावत हस? कुछु दिन और रुक जाते। नहीं बाबूजी, मोला थोकिन काम हे। अउ अतेक दिन रुक तो गेंव, सरी गांव ला घूम डरेंव, बस अब जाए के मन करत हे। काबर बेटा, हमर मन ले कुछु गलती हो गिस का? नहीं, नहीं माँ, आप मन ले कोनो गलती नहीं होए हे। आप मन तो मोला अतना मया करेव कि आप मन के मया म अपन आप ला भुला गेंव। यहू भुला गेंव कि हमन सब किस्मत के गुलाम हन। कब का होना हे, वो सब लिख डरे हे। दीपक, मैं जानत हंव, ते गांव वाला मन के बात में आके यहाँ ले जावत हस ना? नहीं, नहीं बाबूजी, मोला काकरो ले कोई शिकायत नहीं हे। हाँ, कभू-कभू मन ह चंदा ला पाए के सपना देख लेथे। फेर एकर ये मतलब नहीं हे कि मोर बर चंदा ह धरती म उतर आही। अच्छा बाबूजी, जात हंव। अरे दीपक, तैं कति जात हस? बस जात हंव, तैं अपन ख्याल रखबे। फेर अचानक? अचानक आए रहेंव, अचानक जात हंव। ठीक हे? तोर लपर झपर के कारण वो लड़का घर छोड़ के चल दिस। मैं कइसे करके ओला मनाए रहेंव बिहाव बर। तोर बेशर्मी, तोर बेशर्मी मोर नाक कटवा दिस। फेर बाबूजी, मैं अभी बिहाव नहीं करना चाहूँ। ते बिहाव काबर नहीं करों कथस बेटी? तोर उमर हो गे हे, ते अभी बिहाव नहीं करबे त अउ कब करबे? फेर माँ, मैं अभी अउ पढ़ना चाहत हूँ। बस, बहुत हो गे तोर पढ़ाई लिखाई। ये रिश्तेदार मन का कही? आज ले एकर कॉलेज जाना बंद। लेकिन जी, आखिर एला कब तक घर में बंद करके रखहू? जब तक ये पुष्पा के ब्याह नहीं हो जाही तब तक, समझे? वो लौंडा के तो मैं इंतजाम करूँ। मोर भतीजा मन आके सब ठीक कर दिही।